जोहार। ओलगदन होरमारिन, मुजरा नन्दन, जमा कुँड़ुख़ारिन। अक्कुन क्लास 9th गही एग्जाम मन्ना बरी, इय्या नू ईराइन होरमारिन कट्टना रई। अरा इदी गही मेन्ता एकासे बरओ, इदी गही पत्त नू कत्था नना लक्कादन। इन्ना जे रई एकासे हनी मेन्ता बरओ, इदी गही नेदना रई ओन्टा मेन्ता बरओ, अदिगही नाख गोटांग उत्तरा मनो। आ उत्तरा नू ओन्टा सही उत्तरा मनो, अरा आ सही उत्तरन चाजना रई। अरा चाजा दरा जे OMR seat बरओ, अइय्या नू एकाद सही मनो, आ नंबर गे नू घेरा लगवाना रई। तो क्लास 9th नू एन्ने लेखा नन्ना रई। तो बरान्ती नाम एरोत एन्ने लेखा जो मेन्ता बरई अदिन ऑप्शनल ने ऑब्जेक्टिव क्वेश्चन हूँ बानर, अरा MCQ multiple choice question हूँ बानर। तो नाम नन्ते कालोत। तो 9th class गही सिलेबस हूँ चिचका रई, हनी ई चैनल नू रई, अरा इदी गही क्लास गही जे हनी वीडियो रई, आद हूँ इय्या नू चिचका रई, प्लेलिस्ट नू काल के, अइय्या नू काला दरा नीम एरा ओंगदर। लेकिन ते नाम प्रैक्टिस ननोत नाम मेन्ता गही। तो हुरमी ती मुन्द नू निम्हा मुन्द बारे रई। चिगला अरा हाथी टीपन ने टूड़की रई। ई टीप जे रई, ई टीपन ने टूड़कानर, ई पोथी जे रई, फग्गु चंदो, हुरमी ती मुन्द नू दिंगी टीप रई, तो इदी गही ऑप्शन रई, एन्दरा रई, उत्तरा रई, कमेंट नना। इय्या नू चिचका रई, ऑप्शन क, सै मनोहरी तिर्की, ऑप्शन ख, सै महली लिविंस तिर्की, ऑप्शन ग, सै अगनू उराँव, ऑप्शन घ, सै बुधवा उराँव। तो ने टूड़की रई इदिन, इदिन ई चिगला अरा हाथी टीपन सै महली लिविंस तिर्किस टूड़का रअदस। लेगे, अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। इन्ना माख़ा खुड़ती ख़ोख़ा हाथी परता ती एत्तो। मंगरा, भौआ अरा बोखस गही ख़ालिन ता गांजन मोख़ो। ई कत्थन आलारिन ने तिंगिया। अख़ा लक्कदर, चिगला जे रहचा, आद बड़ा एकदम बदमाश रहचा। आद एन्दरा लगिया, अदिगही मेद्दो नू बिड़दो कत्था बरचा, अरा आद हाथी गही अहड़ा मोख़ा बेद्दा लगिया। ख़ने आद केरा दा ठगनुम ठगनुम ओन्टा आलासिन तेंगे चाई कत्था कि हाथी बरना बरी अरा ख़ालिन ता गंजन मनी जे मोख़ो दरा आद मोख़ा बरो आद। तो ई कत्था जे चिगला जे निकिरिन तेंगिया अरा आस केरस दरा होरमा पद्यारिन ई कत्था तेंगियस। तो तेंगा ने रहचस। ऑप्शन क मंगरस, ऑप्शन ख चिगला, ऑप्शन ग झिगा पचगिस, ऑप्शन घ धर्मेस। इदिगही उत्तरा मनो कालो झिगा पचगिस। आ चिगला जे रहचा झिगा पचगिसिन तिंगिया कत्था, ख़ने झिगा पचगिस केरा दरा होरमा पद्यारिन तिंगिया चिच्चर। अरा होरमर एरा हेलरर के एका बारी बरो हाथी ख़ेस्स मोख़ा गे होले हाथिन पिटना रई। अरा चिगला घोखा लगिया के आलर हनी हाथिन पिटोर होले हाथी गे एन अहड़ा मोख़ोन। इदी उत्तरा रई झिगा पचगिस। टूड़ुस दिल्ली सहर ती बरआ लगियस, ख़ने एका सहर अंड़सनुम अंड़सनुम गहड़ी लोहाड़ी बेड़ा नू बगड़ारा केरा। टूड़ुस जे रआ लगियस हनी नौकरी नना लगियस दिल्ली नू, दिल्ली ती आस बरआ लगियस पद्दा। तो पद्दा बरना बेड़ा नू ओन गुसन अंड़सियस ख़ने गड़ी बेगड़ारा केरकी रहचा। खीरी मेंजका दर मला? खीरी गे एन्देर नामे रई, टीप गे एन्देर नामे रई। अमके तेंगा अलखोर। ई टीप गे हूँ वीडियो ई चैनल नू रई, काला दरा नीम एरा ओंगदर। लेकिन ती ऑप्शन एन्देर चिचका रई, क लोहरदगा, ख गुमला, ग राँची और घ सिमडेगा। तो एकसन हनी निकलिस, तो ईस गुमला अंड़सना रहचस, हने दी एन्ने लेखा गड़ी बेगड़ारकी रहचा। हने असन केरस, हने गुमला नू जो हनी होटल नू केरका ओना लगियस, हने ओन्टा पेल्लो जे रहचा, आद मंडी ओना दरा चोआ लगिया, ख़ने बआ लगिया कि सखड़ी जे संजगी रई, ईद कोड़े मला लग्गी, इदिन मंजदन चिदन। ख़ने टूड़ुस जे रअदस आस बअदस कि अरे, अम्बा चिआ इदिन, एन्देरगे कि होटल नू जे रई, निंगा ओन्ना मोख़ना अरा थड़िया गुट्ठी मंजना गे हूँ ढिबा अइय्या नू दिम चिच्चका रई। ठीक रई? लगे अन्ती। एरोत, इदी गही सही उत्तरा रई गुमला, गुमला अंड़सनुम रहचस ख़ने गाड़ी बगड़ारा केरा। लगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। राँची टिसन नू तेम्बुस कुक्कोस गही दसा एरा दरा टूड़ुस तंग्है एका परिया ता कत्था घोखा हेलरदस? तेंगा अन्ती। टीप एन्देर मंजकी चा? जे टूड़ुस रहचस आस हाबड़ा ती बरआ लगियस, ख़ने आस ओन्टा तेम्बु कुक्कोसिन ईरियस, ख़ने आस गही तंग्है एका बेड़ा ता कत्था याद बरआ हेलरा आस गही। तो इदिन तेंगा अन्ती भैया। ख़ने ईद एका बेड़ा ता कत्था हिके। तो आस एरदस ख़ने आस गही, ख़ने बस की कस उज्जदस, बिज्जदस, ख़द्दस, एन हूँ एन्ने लेखा दिम ख़ने ससैत नू उज्जा बिज्जा लक्कन। तो इय्या नू ऑप्शन चिचका रई, कॉलेज परिया, ख लुड़कुड़िया परिया, अरा ग जोंख परिया, अरा घ ख़द्द परिया। ठीक रई? ई टीप जे रई, टीप गही नामे रई कीड़ा, कीड़ा टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव। ठीक रई? तो एन्ने लेखा टूड़ुस तेंगदस उठी घोखा हेलरदस। तंग्है मेद्दो नू तो एका बेड़ा ता आस ख़द्द परिया ता कत्था घोखा हेलरदस के एकासे ख़द्द परिया नू ससैत नू एम उज्जा लक्कम अरा उज्जनुम उज्जनुम एकासे एम परदका रअदम एम। ठीक रई? अच्छा। टीप रई, चंदो मइय्याँ चंदो कट्टनुम केरा, चंदो ती चान हूँ कटिया, पहें ओन बेंजरका ख़ोख़ा दुलो एकसन इकला हूँ मला किरकी रहचा। दुलो गे रहचा, जो बेंजा मंजा केरा, ख़ने मला केरा आद। बेंजा मन्ना ख़ोख़ा नू आद मला केरा। मुन्द काला बरआ लगिया पहें बेंजा मन्ना ख़ोख़ा नू मला केरा। इन्निंग उल्ला मंजा केरा, कटिया केरा, चान कटिया केरा, अन्नु हूँ मला केरा। तो एकसन मला केरा भैया दुलो। तो ऑप्शन चिचका रई, ख़ाड़ आ पक्खे। ख नू रई जतरा, ग नू रई नहियर, घ नू रई ससुराल। तो एकसन मला किरकी रहचा, हनी दुलो नहियर मला काला लगिया कि भाई एन्देर ससैत मना चाहे जे मना, एन बेंजरकन दरा इसन बरचकन, ते एन इसन मुंजरोन इसन दिम एन, खेओन हूँ इसन दिम। एन्ने लेखा, आद एन्ने लेखा घोखा लगिया। तो आद एकसन मला केरा, नहियर मला केरा। पुना मेन्ता, अकय मेच्छा परता नू रओर आबोर पच्चो पचगीस गही एवं गोटा ख़द्दर रहचर। तो जो पच्चो पचगीस जे रआ लगियर, हनी परता मइय्याँ रआ लगियर, ख़ने असन ढेर बा लकड़ा मेढ़ो गोट हुरमी उठेरा काला बरआ लगिया, ढेर बा ख़द्दर रहचर, आरिन आ जे पच्चो पचगीस जे रहचर आर पोसा पोल्ला लगियर, ख़ने आर जोंख बेद्दा लगियर। ठीक रई? ते जना रई ख़द्दर रहचर, इय्या नू ऑप्शन चिचका रई। ऑप्शन क, सत्ते कुके अरा सत्ते कुक्कोस। ऑप्शन ग, एड़ कुके अरा ओरोत कुक्कोस। ऑप्शन घ, पंचे कुके अरा पंचे कुक्कोस। ऑप्शन घ, ओरोत कुके अरा एड़ कुक्कोस। तो ढेरी बग्गे ख़द्दर रहचर मला, हन पच्चो पचगी रई ते बग्गे, सत्ते कुके अरा सत्ते कुक्कोस। ठीक रई, तो सही रई, सत्ते कुके अरा सत्ते कुक्कोस। कोड़े अन्ती। अच्छा। पुना मेन्ता, एतवस गे चोआ ख़ने तंग्यो एन्दरा चिआ लगिया? एतवस गे एन्दरा ख़क्खरा लगिया चोनुम चोनुम? हैं? तंग्यो एन्दरा चिआ लगिया बिता दरा? ऑप्शन क, कोदय असमा, ऑप्शन ख, टटख़ा, ऑप्शन ग, मंडी, ऑप्शन घ, चाह। तो एन्दरा दम कोदय असमा लिंडा दरा कमआ लगिया, कोदय असमा। अरे, हाय रे एंगदस, हाय रे एंगदस, एन्ने लेखा बआ लगिया। अरे, एतवस गही सन्ने बेड़ा नू ख़द्द परिया नू ढेर बग्गे चोन्हा नना लगिया। अरा चोआ लगिया जैसे कासे, अन्ने लेखा आस गही कोदय असमा मेक्खा दरा चिआ लगिया। लगे अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। मंगरूस गही टुअर मन्ना ख़ोख़ा ने आसिन एकअम अन्ने पोसा परदाचर? तो भई, मंगरूस गही तंग्यो अरा तम्बस जियान मंजर केरर, ख़द्द परिया नू दिम, लेले कुना नू रहचस, आ बेड़ा नू दिम। त अन्ने बेड़ा नू आसिन ने हनी पोसाचर अरा परदाचर? तो एकासे मुहूँ उज्जना बिज्जना मना लगिया, अन्नु मंगरूसिन हनी परदाचर। तो एकासे रई, ने नंजकी चन्ने लख नलख, ऑप्शन क कका, ऑप्शन ख ताची, ऑप्शन ग ममू, ऑप्शन घ अज्जी। तो अज्जी जे रहचा आसिन ओन सन्नी ती दिम एकासे मुहूँ उज्जनू बिज्जनू पोसचा परदाचा। तो ईद मनो करो ऑप्शन उत्तरा घ अज्जी। ठीक रई? अज्जी रई, मंगरूसिन ने हनी पोसचर परदाचर? अज्जी पोसचा। अच्छा। सै कार्तिक उराँवस गही कुन्दरना एका पद्दा नू मंजकी रई? निके तेंगा ओंगोर? एका जिला नू मंजकी रई? लगे नीन तेंगना चिदन जिला। जिला तो तेंगना चिदन हनी गुमला। लेकिन एका बेड़ा नू आस कुन्दरका, आ बेड़ा नू जिला राँची दिम रहचा। ठीक रई? तो अक्कुन ता तो गुमला जिला रई। ने ने रअदर गुमला जिला तरा कमेंट नना। आर तो अख़दर दिम होते। केरका हूँ रअदर होते पद्दा। ऑप्शन क करौंदी लीटा टोला, ऑप्शन ख सौंरी चकला, ऑप्शन ग बांस जड्डी, ऑप्शन घ अर्रू। भैया, एकसन एकसन रअदर? नन्ना नन्ना जिला नू पद्दा रई, ने ने अख़दर गुट्ठी कमेंट नना, अरा ने ने पद्दा तरू अब रअदर तेंगा। तो हनी बाबा कार्तिक उराँवस गही कुन्दरना मंजकी रई करौंदी लीटा टोला ती। ठीक रई? सही रई? मोधरा अमके सै कार्तिक उराँवस गही जीवनी तत्ती ढेर बग्गे हनी टीप बरई टूड़ा गुट्ठी गही। ठीक रई? अइय्या ती मेन्ता मेन्नर दिम मेन्नर, अरा अइय्या ती हूँ ने कत्थ टूड़ हूँ टूड़ा गही बरई। तो लगे अन्ती मोधरा अमके, अन्त पुना मेन्ता तरा कालो तत्ती, लगे पुना मेन्ता। हाँ, ओन्टा और रई, इदिगे जे मेन्ता जे रई, आद निमा गे रंपा एकेडमी ओन्टा ऐप रई, असन निमा गे ख़क्खरो कालो, असन हूँ काला दरा नीम इदिन हनी ऑनलाइन टेस्ट हूँ चिआ ओंगदर, आद फ्री रई, असन डाउनलोड नना ला गूगल प्ले स्टोर नू, अदिगे नामे रई रंपा एकेडमी, असन नीम कालो और निमा ख़क्खरो कालो। एकासे एकासे हनी मेन्ता मनी अन्ने लेखा अइय्या नू हूँ बरते कालक के सस्ते कालक कदन। लगे अन्ती पुना मेन्ता तरा। करम ओहरा टीपन ने टूड़का रअनर तेंगा। करम ओहरा टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क डॉक्टर करमा उराँव, ऑप्शन ख डॉक्टर बहुराव एक्का, ऑप्शन ग कार्तिक उराँव, ऑप्शन घ जीता उराँव। तो करम ओहरा टीपन जे टूड़कादस डॉक्टर बहुरा एक्का। लगे अन्ती सही रई। अरे नीम हूँ कमेंट नना तेंगा गुट्ठी एन्देर एन्देर रई, लाइक हूँ नना। लगे। पुना मेन्ता, मलका आलर उल्ला माख़ा एन्द्रन ख़क्खोम घोखनर तेंगा। एन्द्रा मनो? नेखा गुसन एन्द्रा हूँ मनी, आर एन्द्रा घोखनर के एन्द्रा मन्ना चाहिए। घोखादर तेंगा। टीप गे नामे रई घोखना। अरा टीप गही टूड़ू ने रई तेंगा। घोखना टीप गही टूड़ूद रई प्रोफेसर चौठी उराँव। ठीक रई? तो एन्द्रा मनी, एन ऑप्शन चिचका रई एरा, मलका आलर उल्ला माख़ा एन्द्रन ख़क्खोम घोखनर तेंगा। तो यानी ऑप्शन क रई अरखी, ऑप्शन ख नू रई चोन्हा, ऑप्शन ग नू रई मानदान, ऑप्शन घ नू रई ओन्ना मोख़ना। तो ऑप्शन क नू रई होरमर बओर की घोखोर की अरखी झरा मला, नेखा गुसन एन्द्रा हूँ मनी are उज्जा बेद्दनर, और उज्जा गे ले एन्द्रा हुरमित चाड़ रई, आद रई कीड़ा, कीड़ा लग्गा हेलरी होले एन्द्रा मनो, तो ओन्ना मोख़ना गे आलर बेद्दनर। तो नेखा गुसन एन्द्रा हूँ मनी are ओन्ना मोख़ना दिम बेद्दनर। एकासे अड्डो मनखा गुट्ठी रई, अदिगे एन्द्रा हूँ घोख मल मनी, अदिगे ओन्टे कोना दिम घोख मनी, कि एकासे एन उज्जोन बिज्जोन ख़ने आद ओना मोख़ा दिम बेद्दका कुद्दी। अन्ने लेखा आलर गुसन एन्द्रा हूँ मल मनी, आर ओना मोख़ा गे घोखन हेलरकर, एकासे एम उज्जोम, एकासे बिज्जोम, अन्ने लेखा। कूल उड़ी होन्ने होरमर गे नू घोख बरई। ठीक रई? लगे। इदिगे रई, मलका आलर उल्ला माख़ा एन्दरन ख़क्खोम घोखनर, ते आद रई ओन्ना मोख़ना। ठीक रई? पुना मेन्ता ता बरोत। लोला गही ख़ाड़ टीपन ने टूड़का रअनर तेंगा। लोला गही ख़ाड़ टीपन ने टूड़का रअनर, यानु ऑप्शन नू रई क निर्मल मिंज, ऑप्शन ख नारायण उराँव, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ अगनू उराँव। ने टूड़का रअनर? निर्मल मिंज? नारायण उराँव? महावीर उराँव? अगनू उराँव? बलदन? हाँ, बलदन? इदिन एरा, इदिगे टीपन ने टूड़का रअनर, इदिगे टीपन टूड़कादस से अगनू उराँव, लोला गही ख़ाड़ टीपन। ठीक रई? अच्छा, पुना मेन्ता ता बरोत। पुरखर गही कुही एन्देर गे ओली। भाई, एन्देर नलख मंजा केरा हने पुरखर गही कुही ओला लक्की रई। एकासे मनी काली। तो एन्देरा नलख मनी। तो यान चिचका रई ऑप्शन क, ख़ोंड़हा ता लूरन एरा दरा। ऑप्शन ख, ख़ोंड़हा नू आलर गही बरनन एरा दरा। ख़ोंड़हा नू आलर गही बरनन एरा एरा। ऑप्शन ग, ख़ोंड़हा ता ख़ेड़हन एरा एरा। ऑप्शन घ, ख़ोंड़हा नू बचना टूड़ना एरा एरा। तो भाई एन्देरा रई भाई, ख़ोंड़हा ता आलर अक्कुन नालनर बेचनर मला, तोकनर मला, एन्देरा के दव नलख मना लक्कनर, पुरखर मला एरा लक्कनर, तो एन्ने लेखा एरा दरा दिम मला हनी पुरखर गही कुही हनी ओली कि भाई होरमा मोधरा लक्कनर, अम्बा लक्कनर, हैं, एन्ने लेखा ने एकासे मनो। तो इदिन रई ख़ोंड़हा ता ख़ेड़हन एरा एरा। आलर एकासे नन्नर, बिज्जना उज्जना बेचना, इदिन एरा एरा। ठीक रई? तो पुरखर गही कुही एन्देर गे ओली, तो भाई ख़ोंड़हा ता ख़ेड़हन एरा एरा। ठीक रई? पुना मेन्ता, काना मनो टीपन ने टूड़का रअनर तेंगा। काना मनो टीपन ने टूड़का रअनर, तो काना मनो टीपन ने टूड़की रई, एन ऑप्शन चिचका रई, पीयूष लकड़ा, ख सोमरा उराँव, ऑप्शन ग रामदास उराँव, ऑप्शन घ दवले कुजूर। तो भाई काना मनो टीपन ने टूड़का रअनर, तो काना मनो टीपन ने टूड़की रई, पीयूष लकड़ा। आस तेंगकादस, एकासे आलर इसन अंड़सकानर, अन्ने बरचकानर, अन्ने आर कालोर हूँ। तो एन्ने लेखा कत्थन ईस तंग्है टीप नू तेंगका रअदस ने पीयूष लकड़ास कि ने इसन बरचकानर आर कालोर दिम, इसन मला रओर, एन्ने लेखा आस कत्था इया नू तेंगका रअदस। ठीक रई? तो एन्ने ओन्टा कत्था रई कि नीम आगे स्कूल ती नीम कालोर होले, ओन्टा रंपा एकेडमी रई, असन हूँ निमा ख़क्खरो कालो, नीम काला दर डाउनलोड नना ओंगदर, असन हूँ मेन्ता निमा गे ख़क्खरो कालो फ्री नू। ठीक रई? मुंजा लक्कादन, एन्देरगे कि वीडियो कोहाँ मनो कालो होले अपलोड हूँ मना पोल्लो, लेकिन एन वीडियो केरमे केरमे वीडियो कमा लक्कादन, अरा सजनुंग काला लक्कादन, अपलोड ननुंग काला लक्कादन, नीम एरा लोहा। ठीक रई? तो एन्ने लेखा अमके मने के जुक्की मनी मेन्ता चिचकादन, जुक्की, जुक्की, जुक्की दी मेन्ता बरनुम कालो, नीम एरनुम कालके। ठीक रई? और ऑनलाइन टेस्ट चिआ तो कि रंपा एकेडमी ती रई दिम, असन चइल कालके। लगे, ते अक्कुन ता एन मेन्ता मुंजा बेड़ा नू ओन्टा मेन्ता रई, अदिन ती मुंजोन क्लास 11th गे हूँ बरआ लक्की रई मेन्ता, अदिन नीम एरके लोहोके। लगे अन्ती पुना मेन्ता, अच्छा, काना मनो टीपन ने टूड़कानर, पीयूष लकड़ास, ठीक रई, कोड़े अन्ती, हाँ। तिसगना गही बिड़दो बक एन्दरा मनो तेंगा। तिसगना गही बिड़दो बक एन्दरा मनो? ऑप्शन चिचका रई, चलखाना, ऑप्शन ख रई, मुच्चना, ऑप्शन ग, तिसना, ऑप्शन घ, मुसुगना। ठीक रई? चलखाना तो कत्था मला मनो, एन्दरा बली तिसगदत। तिसगदत होले बली फिर एन्दरा नना लगी? मुच्चा लगी, मुसुगना लेखा मला, मोटरी मुसुगनर मला। तो एन्ने लेखा मल मनो। तो इदिंग रई कि बली तिसगोत होले बलिन मुच्चा गे हूँ लग्गी। तो लेगेन ती इन्ना ता जे वीडियो रई इदिन मुच्चना गे बेड़ा हूँ मंजा केरा ने मुंजना गे बेड़ा बरचा केरा। तो भाई तिसगना गे बिड़दो बक एन्दरा मनो, तिसगना गे बिड़दो बक मनो कालो मुच्चना। ठीक रई, दौ कुना बचा टूड़ा उठी, दौ कुना रआ, अरा नीम बग्गा ते बग्गा नंबर एन्दरा बढ़िया से दौ ते दौ बचा टूड़ा, एन्ने लेखेन घोखा लक्कादन। नीम ई चैनल गे नू प्लेलिस्ट नू काल के 9th class गे नू, 9th class ता जमा जेत्ता वीडियो कमचका रई, असन निमा गे ख़क्खरो कालो, अरा एरा लोहा, क्लास नना लोहा, अपुन अपुना मेन्ता अंदरा लक्कादन निम्हा मुन्द बारे नू। लेगे इदम गा बादरा इन्ना ता टीपन मुंजा लक्कादन। लेगेन ती दौ माखा।